अरे वाह गीता, कहाँ जात हस यार, तैयार होके? मैं घूमे बर जात। अरे यार, वही वाला साड़ी ना जो मैं लेके दे रहे हूँ तोला अभी शॉपिंग पॉइंट से। हाँ। वाह मस्त, पल्लू छोड़ ना। ये दे। वाह मस्त यार, एक नंबर दिखत हे। हाँ, ऐसे कर, ऐसे कर पल्लू। ये पूरा पल्लू में, पूरा साड़ी में ऐसी पूरा साड़ी में, ऊपर से नीचे पूरा। मैं तो ब्लाउज ला भी सिल डरेस ना इतना जल्दी। ब्लाउज ला सिल रहे हैं, कुछ कुछ एमा नमूना डाल दे, वो देखो। तो संगवारी हो, कैसे लगा साड़ी, कमेंट करके बताहू। अगर आप मन ला भी लेना है तो जल्दी से शॉपिंग पॉइंट के नंबर डले हुए हैं, वहाँ कॉल कर सकते हो, फिर शॉपिंग पॉइंट में जाके मैसेज कर सकते हो ओकर आईडी में। डायरेक्ट। ओकर आईडी में अच्छा अच्छा साड़ी डले हुए संगवारी हो, अगर आप मन ला भी चाहिए तो ओकर आईडी खोल के देखो। और वहाँ बता देता हूँ, शादी सीजन चलत है, अगर आप मन नहीं लू तो बहुत पछताओ, काबर ये साड़ी है भांवर में पहने के लायक साड़ी है यार। सही बात है संगवारी। हैवी भरे भरे काबर के और ट्रस्टेड पेज है ना संगवारी हो, एकर वजह से हमन मंगाते रहथन, समय में आ जाथे ना जी। पूरा हैंड वर्क काम है, पूरा ओरिजिनल एमन लगे हुए थे। देखो। और लेस ले दिखा, लेस ले। ये वाला ना, मोती वाला, ये देखो संगवारी हो। वाह मम्मी, क्या हुआ बेटा? चलो जाओ संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन भी मंगाओ। स्क्रीन में नंबर डले हैं, तेमा आप मन कॉल करके ऑर्डर कर सकते हो।